थन्ने मेरी मजबूरी का फायदा ठाया है, अर आण दे मन्ने तदे दिन, सारी बताऊंगी उन तई। मजबूरी का फायदा ठाया मन्ने? अरे मेंटल। चल एक चीज बता, तन्ने के लागे, तेरा आदमी न्यू ठीक हो जाएगा? हैं? लाखों रुपये लागेंगे उसके। उसने सिर्फ एक ही आदमी जो ठीक करा सके, वो है मैं। ले, ये तेरे काम आवेंगे। अर मन्ने इतना तो बता के काढेगी। सारी जिंदगी मन्ने खुश करे जा, न्यू इतना रुपया मैं खिलाए जाऊंगा, तेरा आदमी भी ठीक हो जाएगा और तू भी खुश रह जाएगी। और सुन, मनीता तै बताने की कोशिश ना करिए, ना तो तेरा आदमी भी जिंदगी तै जाएगा और तू भी। ये जो है ना, ये इनके बिना जिंदगी में कुछ नहीं है। और जब तक ये तेरे धोरै आवैं हैं, ऐश कर अपनी, काचे काट, तोते उड़ा, और मन्ने भी खुश करे जा। समझ गई ना? अरे हाँ, लास्ट वार्निंग, मनीता जिक्र नहीं होना चाहिए। फटाफट उठ के काम कर ले। मनीता। और काम कर ले, सुने कोनी के? गेट ने भी खुला छोड़ दे, चाहे कोई कुत्ते बड़ो और चाहे किम्मे बड़ो। प्रीति, प्रीति। मैं भी आच्छी बावली हूँ, साकळ तो देखी ए कोनी, कड़ै गई रे। इतने पैसे? मन्ने बेरा है, उसे का काम पावैगा, फिर भूल गया इन्ने। और खु जाएंगे ना, फिर न्यू कहेगा, मन्ने तो तेरे ते दिए थे। एक बार प्रीति बिरान कड़ै चालगी, देख लियो काम, सारा न्यू का न्यू पड़्या है। ए प्रीति! बेरा ना पिछले जन्म में के कुंभकर्ण की औलाद थी। भाई साहब, इनकी नींद नहीं लिकड़ै। सारे गेट गाट खुले पड़े हैं, सुनो हो के? देख ले जब बोलते हो तो। हाँ। के बात है, भांग पी के सोण लाग रहे हो के? सारे गेट गाट खुले पड़े हैं, मेन गेट भी खुला पड़ा है। अरे वा प्रीति कोनी आई आज? आई थी, फिर चली गई होगी। चली गई होगी, कम तै कम न्यू तो देख ले, और किसे बेगाना का भरोसा घर नहीं छोड़ा करते। यार, सो जाण दे मन्ने तू यार, डिस्टर्ब ना करे। सो जाण दे, और ये रुपये उड़ै बेड पे टेक रखे थे ये रे, और जो कोई ठा ले जांदा तो? के बात है? तन्ने बोलूं सूं, इतने रुपये और उड़ै बेड के ऊपर टेक रखे हैं, और जो कोई आ जांदा, ठा ले जाए और तो? अरे, मैं कित धरूंगा रुपये, मन्ने कोन धरे ये। तो फिर अपने बेड पे कित आ गए रुपये? उससे बुझ, प्रीति तो आई थी, फोन कर ले, वा लेगी होगी अगर फोन हो तो उस पे। प्रीति धोरै इतने रुपये क्यूकर आवैंगे? लेगी होगी। मन्ने के बेरा यार, मैं धरता तो बता देता ना, तन्ने धरे ना मन्ने धरे, तो घर में आए है ही। कदे किसे का तै बेचारी उधारी ठा के ल्याई हो, उसका धणी का इलाज खातर, और आड़ै भूल गई, देख। हाँ, हाँ, या बात सही कहती। मैं जाके आऊँ हूँ, पहले रुपये दे आऊंगी। कित? अरे तो उन्ने रुपये तो दे के आऊँ, इलाज कोनी करवाओगी? तो उरै आओगे तो बूझ ली ना, जाना की। अच्छा, इतना वा इसी मेंटल सै वा, सिर मारती हांडेगी। अगर रुपये लेके आई, फिर के बेरा कड़ै धर के भूल गई। आप ही चोर कुहा जावांगे। अरे चोर कोनी कुहावां आपां, तू बाद में। तू बावली बूझ सै के? 2-4 हजार रुपये की बात कोनी, इतने रुपये मैं कोन राखूं। जाती है। आऊं हूँ मैं, गेट बंद कर लिए इबकै। लेके कोनी गई पैसे हैं। कोई ना, छोड़ूं मैं भी कोनी, कितना ही आंगा लगा ले चाहे। प्रीति, ए प्रीति। कौन सा है? सुखी। भाभी। आए। आ जा भाभी। आगे। ठीक सै के? के ठीक होगा भाभी, तन्नै तो बेरा है सारी बातां का। ठीक हों तो सारे काम हो जांदे। या तो सही सुखी, थारा भी गैल बेरा नी के राम पड़ लिया। पहला तेरी माँ आला हो गया, अर इब तू अधमाणस बना दिया। वा दो आंगल की बेचारी हांडी जा धक्के खाती। कड़ै है वा, मन्नै दिखी कोनी। वा तो भाभी, थारे तो जा रही थी। म्हारे? उड़ै तो कोनी आई आज वा। अर थोड़ी बहुत देर खातर आई होगी किते, वो तेरा भाई है, वो सो गया, ना किमे घर का काम करके जा रही। अर देख, मैं तो ये रुपये देण आई थी, वा उड़ै बेड के ऊपर धर के चली गई। वा कड़ै जा रही है, कड़ै नहीं, मन्नै तो देख बेरा कोनी। ठीक सै, मैं तो नूं ताई बालां कान जा रही थी, अर आके देख्या तो वा मन्नै घरां ए ना पाई, कुछ भी काम कोनी कर रख्या, कुछ भी। अर फेर या पैर जोड़ती हांडेगी, भाभी मन्नै काम दुआ दे, मेरे के घणा काम था, के बेरा कड़ै लापता रहो है। देख, मेरी जिम्मेदारी नहीं है। भाभी, घर ते तो थारा ही नाम लेके गई थी, और भी काम हो गया होगा, कितै और चली गई होगी। हाँ, तड़कै वा मेरा नाम लेके के बेरा कड़ै चली जाओगी। कम तै कम मुंह तो थोबड़ा तो फूक जा किसे का। अर ले, दे दिए पैसे, खामखा नै म्हारे सिर लाग जांदे चोरी चारी की सौ बात, के बेरा कड़ तै ल्याई हो। किसी बावली बात करे भाभी, थारे सिर लाग जांदे, उल्टी बोले तू भी। अरे तो सुखी, जमाना ना सै आजकल, वो कहा करे है ना, आजकल करे तो भलाई और मिले है बुराई। तो फिर भाभी सब एक जिसे भी ना होंदे। अब बेरा ना के उल्टे कर्म करे थे जो भोगण लाग रहे हैं। अर मैं तो शुक्र मनाऊं भगवान का, अक इसी भगवान लुगाई मिल गई, ना तो मेरी घणी भूंडी बिरान माटी हो जांदी। इतना करे है वो भी बतेरा। ले, अच्छी ये बात सै, तू आराम कर, अर आवे तो बता दिए, अर घर नै जरूर भेजिए एक बार मेरे धोरै, ठीक सै? के आराम करूं भाभी, हाथ काम करते ना पां काम करते, या जबान है अर एक यो हाथ सै, के करूं इनतै? जी तो इसा करे पर मर जाऊं, पर अपना हालात में मरण के भी ना छोड़े। ना, मरा तो क्यों, भगवान तो दुश्मन में भी ना करे। कम तै कम जिसा है इसा आगे बैठा तो दिखे सै, अर हो जाएगा ठीक है। न्यू कहा करें टूट फूट ठीक हो ज्या, अर ये बीमारी ठीक हो ज्या, हैं? जिनके जावे है उन तै बूझ के देख। अर ले, मैं जाऊँ हूँ, गेट गाट खुले छोड़ के आई हूँ। ओ तेरा भाई तो इसा कुंभकर्ण है, वो फिर सो जाएगा। और टूक भी ना खा रखे होंगे, क्यों आ किमे बना के ना गई, और मैं उसका भरोसा रहगी। ठीक सै भाभी, भला हो तेरा। सै तो भगवान लुगाई, ना आज के टेम पर कौन किसका। ठीक हो गया आप? मेरा के ठीक होना? ठीक तो जब होगा जब मैं मर जा। पागल हो रहे हो के? छोड़ मेरी तू, अपनी बता। अरे तू इतना भूंडा मुंह क्यों कर रही है? रोना किसी चीज का हल थोड़ी ना है। अर तू तो दिखा आगे पाछे मेरा सारा तू तो है। तू न्यू करेगी तो फिर तो जी लिया मैं। आप जल्दी ठीक हो जाओ ना। मैं हो जाऊंगा ठीक। मेरे तै न्यू घर घर जाके काम ना करया जा, ना किसी के ताने सुने जा। मैं भी नहीं चाहता या चीज तो। अब तू किसे का जावे, झाड़ू पोछा करे है, उनका आगे पाछा आंदे है, पर करे भी किस खातर है? मेरे खातर। मैं तन्ने सारी हाण दुखी करदा आया हूँ। रहा खोया इब करण लाग रहा। अर इन बातां नै छोड़, तू मन्ने न्यू बता, वो भाभी इतने रुपये दे के गई, ये इतने रुपये कित तै ल्याई तू? वो ये पीसे भाई साहब ने दिए थे कि उधारे। अर वा सोने आली तो बिज्जी कोन्या थी, वा धर दी उनके। अरे इतनी क्यों पागल हो रही है? कितना करेगी मेरे खातर? क्यों अपनी जिंदगी ने भी खराब करण लाग रही है? आपके अलावा कौन है मेरे धोरै? आपकी खातर ना करूंगी तो किसकी खातर करूंगी? इतना उसकी खातर करया जा करे प्रीति, जब न्यू आस दिखे कि वो आदमी ठीक हो जाएगा। और मेरे खातर कितना करेगी? एक बात कहूँ, इब मैं घणे दिन का ना हूँ, छोड़ दे मने। तेरी उम्र के होई है इब? कोई अच्छा आदमी देख के अपना घर बसा ले। किसी बावली बात करण लाग रहे हो आप? मैं आपने इस हालात में क्यूकर अकेला छोड़ दूं? मैं ना कर सकती ये चीज। मेरे हालात सुधरण के ना हैं। जब आप साथ रहोगे ना, साथ मिल के हालात तै लड़ सकां, न्यू नहीं कि एकले हो जावां। सारा तो दिखा लिया, तन्ने किते कसर छोड़ी? डॉक्टर इतना बड्डा मुंह पाड़े हैं, रुपये मांगे हैं, कित ते ल्यावांगे इतने रुपये? के करेगी तू और? मैं ना दिहाड़ी मजदूरी करके कर लूंगी, लेकिन पीसे का जुगाड़ मैं अपना आप कर लूंगी। आप टेंशन ना लो। पर इतनी टेंशन मन्ने अपनी कोना, टेंशन तेरी है। जब राम ने आच्छा बिच्चा छोड़ दिया होंदा तो मन्ने क्या नहीं ये दिन देखने पड़ो। क्यों किसे की ताबेदार बनन दूं मैं तन्ने? बहुत हो लिया, छोड़ो इन बातां। कुछ खाया पिया है? सुन लो। कुछ जी नहीं करता, बस मैं तो ऊपर आला का हाथ जोड़ूं, उठा। चुप हो जा। ले, मैं खिचड़ी बना के लाऊं। ल्यो। श्याणा, कै बार कह ली, ये आंसू की डोली दे के तो कोनी आते आप। अरे, टाइम में कोनी लागता। अरे, तू जाओ है, पर इन्हें दे दिए। मैं ना जाऊं आज, आज मन्ने घर में काम घणा सै। अच्छा, कोई ना, शाम में देखी कौन है। कौन आ गया? कौन है? हाँ? आंटी, नमस्ते। नमस्ते। वो, मैं काम की पूछण आई थी, काम मिलेगा? बेटी, म्हारे घर में तो कोई काम कोन्या, तन्ने दिखणे लाग रहा, छोटा सा घर सै। और कोई काम हो ने, तेरा अंकल और मैं मिलके कर लेवां हां। कौन सै? कोई कोन्या, एक छोरी आ रही सै, काम मांगे है। मानूं आंटी, थारा छोटा सा घर है, पर मन्ने काम की बहुत जरूरत है, क्योंकि मेरा पति बीमार है। मानां हां तन्ने काम की जरूरत सै, पर म्हारा ओड सा तो घर सै, इब के काम सै? तू जा बेटी। आंटी, मैं थारा घर का सारा काम कर दूंगी, झाड़ू, पोछा, बर्तन, कपड़े, पर मन्ने नू मत भेजे, मैं घणी आस करके आई हूँ। मन्ने काम की आस तो करके आई सै, मन्ने मान ली, पर न्यू तो देख, म्हारा काम के सै? अंकल, आपने बिल्कुल भी दुखी ना होण दूं। मन्ने काम की बहुत ज्यादा जरूरत है, समझो आप, हाथ जोड़ूं थारे आगे। श्याणा, जब छोरी इतनी कहण लाग रही है और मजबूर भी है, तो इसने काम की जरूरत होगी। पर बेटी, देख, 2000 ते रुपये फालतू नहीं दूंगी। 2000 रुपये? बस? कोई ना, आड़े वा बड़क तो कोन्या। बेटी, के सोचण लागी? अगर देख तन्ने कोई ज्यादा दिक्कत है ना, तो टाल मार, 2000 रुपये तो ज्यादा कोनी मिले। ना ना आंटी, मैं दो में भी कर लूंगी काम। ठीक सै तो फिर। स्याणी, तू बावली हो रही है के? हैं? बता, म्हारा के काम है? श्याणा, जब एक बार समझा तो दी, अगली की मजबूरी है, कर लेगी काम। इसे बुढ़े हाड़ आपके हो रहे हैं, इसे बुढ़े हाड़ मेरे हो रहे हैं। कड़े काम बणा था इब अपणा तै। ठीक सै, जिसा तन्ने ठीक लागे, कर ले, कर ले बेटा, जो तन्ने समझ में आवे। वा धरी झाड़ू, काढ़ ले। ठीक। अर आप ये डोली दे आओ, क्यों बैठे हो आड़े? रोज उलाहने का काम करो हो आप। दे के आऊं, वो तो ठीक सै। बुढ़ापे में ऐसा काम बणा है कि मैं निमटा लेगी तो या भी दुखी ना रहेगी। सुणो के? हाँ। मन्ने कपड़े धो के सुखा दिए हैं, दो चार बर्तन धरे हैं अर झाड़ू पोछा रह रहा है, वा काम आली आवै ना, उसतै करवा ली। ठीक सै। मैं उसकै जाऊँ, मुन्नी होर कै, कीर्तन सै। अच्छा। हाँ। माड़ी टाइम तै आ जाइए। हाँ, टाइम तै कड़ै आ जाऊंगी, 2.5-3 घंटे तो आराम तै लागेंगे मन्नै। ओहो, तन्नै कीर्तन में इसा के एड्डी मारणी सै? ये कोई बात ना होती, राम का नाम लिया तो अच्छा होया करै। अर आप इस बात नै मानते नी, बेरा नी कितना बड़ा नास्तिक सै। ओह, अच्छा बाबा, जा, जा लिया राम का नाम लिया तू। देख, काम करवा दिए, कह दिए उसनै। हाँ, करवा दूंगा। ठीक सै। आंटी। आंटी तो जा रही है। फिर अंकल, काम? तो काम कर ले, जो काम तन्नै दिखता हो अपणा कर ले। अंकल, झाड़ू तो न्यू लागै है जाणै आंटी नै निकाल राखी हो। हाँ, वो बर्तनां की कह के गई थी तेरी आंटी, रसोई में बर्तन हैं, वो कर ले। ठीक है अंकल। अर एक कप चाय बणा दिए, फिर बर्तन करां पाछै। ठीक। के करण लाग रहे हो अंकल आप? अरे, मैं क्या करूं? मैंने कहा था एक कप चाय बना दे, कितनी देर होगी? तो अंकल, बर्तन साफ करूं थी। हाँ, बर्तन साफ करे थी तो बना ले। तो बना दूंगी अंकल, आप बैठो इतणे। अरे बैठो, मेरा घर, मैं कित्ते खड़ा हूँ, कित्ते बैठूं, अर तू इतनी घबरा क्यों रही है, हैं? सुन, यो मेरा घर है, अर तेरे ताईं काम भी मेरी मर्जी तै मिला है, समझ गई ना? तो जो कुछ होगा, मेरी मर्जी तै होगा। अंकल, मन्नै इसे काम की जरूरत कोन्या। सुन। प्रीति, क्यों? प्रीति, इसके क्या हो गया? के बात होगी श्याम? अरे, होणा के था, एक कप चाय की कही थी, बेरा ना कितनी देर होगी रसोई में बड़ रही थी। अर रसोई में तो मन्नै इसा लागे कि मन्नै ठा के भी लेगी हो, बेरा ना के तगाजे में थी। सही कहवैं हैं लोग बाग, आजकल की छोरियां का अर इन काम आळां का कोई भरोसा कोन्या। के बेरा कद किसके घर में तै के चोरी कर लेवै। अरे मैं तेरे तै पहले ही नाटूं था, मत राखै घर नै, पर ना। मन्नै तो न्यू सोची मजबूर है बेचारी, मन्नै के बेरा या चोरी करण खातर आई सै। और यो तो शुक्र है भगवान का, मैं रुपये घालणा भूल गई। लुगाइयां के ऊपर 10-10 रुपये वारण खातर चाहिए होवैं हैं। नाचै कूदै अगली कीर्तनां में। तन्नै न्यू नहीं बेरा, आजकल लोग मजबूरी दिखाकर दूसरे की मजबूरी का फायदा ठाया करें। हाँ, सही कहो हो श्याणा, मेरा तो जी सा घबरा गया। मैं ना जाती कीर्तन में, कह दूंगी कि तबीयत कोई ना, तू ले जा पैसे। ना, मेरा कोन्या जी कर रहा है तो। आज तो मौका चूक गया, अगली बार नहीं चूकूंगा। रोण तै काम चल जाएगा ना? काम ना चलता अमित, मेरे तै कोई काम दिवा दे ना ढंग का। तेरा मन चंचल सै अर गोड्डे गियर में। काम थोड़े दुआ दिए, करे किते? करण आली जगह तो कोनी। सारे काम करण की जगह है, जै आदमी की नीत हो तो। एक काम करे है तो दूसरा पकड़े है, यो करे है फिर तीसरा पकड़े है। वो काम ना चले यार, डटना पड़ेगा काम करण ते ही। अमित, तू मेरी बात ना समझ। जेड़े भी तन्नै काम पे भेज्या ना, वो काम करण का माहौल ना था। माहौल बनाना पड़या करे, होया ना करे किते। तू बता, के करूं मैं? बेरा है, जड़े भी गई हूँ ना, वो हर एक आदमी मेरा शोषण करण की सोचे है। यो कोई काम होया? कुछ पाण ते कुछ खोणा पड़या करे। तन्नै काम की जरूरत है, रुपये की जरूरत है, तो जो कुछ भी होवे, ठीक होया करे। ना, ना अमित, न्यू थोड़ी है। इबे तो तेरा भाई ठीक है, जीवै है। नू थोड़ी है कि चंद रुपये खातर। चंद रुपया खातर नहीं, आदमी का व्यवहार देख्या जाया करै। अर व्यवहार अर तेरे जो लक्षण हैं, पहनावा है, इन्नै देख्या तै तू लगदी कोनी मजबूर है। मजबूर आदमी दूर तै बेरा पड़ जाया करै, अक यो मजबूर है। इसा के पहन लिया, यो मन्नै नीता दीदी नै दिया था। बोली कि तू यो पहन लिया कर, सुथरी लागेगी। और तो मेरे तन्नै बेरा है, कपड़े किसे गरम है। या तो दिक्कत है, सुथरी लागेगी, सुथरी लागेगी ना, तो हर आदमी की नीत डस ल्या करै। तो आगे तै मैं इसनै पहनना बंद कर दूंगी। इसनै पहनना बंद कर देगी और चमक धमक के पहरेगी, तो आदमी नू सोचेगा, अक आड़ै नीत बोली। तो तू नू बता दे, मैं के करूं अर क्यूकर काम मैं ढंग तै कर सकूं कि कोई मेरे तै गंदी नजर तै ना देखे? नजर तो सारी दुनिया की गंदी है, पर तन्नै अपना काम करणा है, जो कुछ हो, होण दे। मेरे तै बर्दाश्त तो ना होता अमित, कोई कुछ कहवे भी है ना, तो आग लागे है भीतर में। फेर आग लागे है तन्नै कोई किमे कह दे है जब, पर तन्नै आग लागे है तन्नै देख के। काम तन्नै और बता दूंगा, तो करणा पड़ेगा। तेरे घर की मजबूरी देख, तेरा आदमी है, खाट में पड़्या है, सांस मांगै भगवान पै जीण दे, और तन्नै घालणे पड़ेंगे। दवाई पाणी दिवाणी है ना, तो सारे काम करने पड़ेंगे। आगी बात समझ में? अपना मन ना मार ले। सुनो, नींद आ रही थी के? ना। मैं नू कहूँ थी, मैं काम पे जाऊँ और अपना ध्यान रखियो। जरूरी है के जाणा तन्नै? एक बात बताओ, आपकी दवाई भी ल्याणी है, दवाई खत्म हो जाएगी तो पीसे कित तै आवैंगे? काम करना पड़ेगा। अर दिन में मैं फोन कर लूंगी आप धोरै, पूछ लूंगी आप ठीक हो या नहीं, और शाम में जल्दी आ जाऊंगी। मेरी तो ठीक पूछ लेगी, अपना ध्यान रखै है कि नहीं रखती तू? मैं तो ठीक हूँ, दिखदी हूँ ना? ऊपर ऊपर तै के ठीक सै, भीतरले तै तो ठीक कोना। जो तेरे भीतर बीत रही है, मैं जाणू हूँ प्रीति, कितना करेगी मेरे खातर। तड़के लिकड़ै घर, तेरे सांझ नै आके बड़ै है, किस खातर इतनी हाय हाय? सिर्फ आपकी खातर। अर बावली बात ना करो, आप अपना ध्यान रखो, रखोगे ना? सुणती कोनी के? प्रीति, मेरा कोई कोई दिन जा है, तू क्यों बावली हो रही है, क्यों नहीं समझ रही इन बातां नै? मन्नै कुछ ना समझना, मन्नै आप तै नू कही है कि अपना ध्यान रखियो, ठीक है? अगर कोई भी चीज चाहिए तो मेरे धोरै फोन कर दियो, मैं ले आऊंगी शाम नै आती होण। मन्नै कुछ नहीं चाहता। ठीक है, अपना ध्यान रखियो, मैं जल्दी आ जाऊंगी शाम नै। इनतै कह तो दी कि काम पे जाऊं, और के बताऊं कि मैं काम पे ना जा सकती। हे भगवान, के करण लाग रहा तू? हाय राम रे, हाय राम रे। हाय रे। के हो गया? सुणो कोनी के? के हो गया? कमर में दर्द हो गया बहुत। एक मिनट, टेंशन ना लो, मैं डॉक्टर धोरै फोन करूँ। रुक जाओ जो। हेलो। हेलो। हाँ जी, कौन? जी, मैं शौकी की वाइफ बोलूँ हूँ। हाँ जी। जी, इनके कमर में बहुत तेज दर्द हो रहा है। अच्छा, इनका ऑपरेशन होगा। जी, फिर कितना के वो चार्ज लागेगा? 20 तै 25 लाख, आप तै बताई तो थी। ठीक है जी, आप ऑपरेशन की तैयारी करो। एडवांस पेमेंट करनी पड़ती है मैम। जी, पेमेंट एडवांस हो जाएगी। तू कित्ते करेगी इतने रुपये? ठीक है जी। ठीक है। के बोलण लाग रहा है? मैं हूं ना। मेरे खातर अपनी जिंदगी बर्बाद मत करे प्रीति, मन्ने तो मरना है। अब रू पच। प्लीज, न्यू मत बोलो आप। अरे हौसला रखो, मैं पीसे लेके आऊं हूँ। ध्यान रखियो। बेबे, मेरी मदद कर नै। बेबे, मेरी मदद कर दे, तेरे आगे हाथ जोड़ूं। के मन्ने तेरा काम बिना बताए छोड़ के चली गई। पर इब मेरी फिलहाल मदद कर दे, मन्ने पीसा की बहुत घणी जरूरत है। बात के हुई है, किमे बताओगी, रो क्यों? पैसे मिल जाएंगे। बेबे, तेरा देवर हॉस्पिटल में एडमिट है और 25 लाख रुपये मांग राखे ऑपरेशन के खातर। अर तन्ने बेरा है, मेरा इतना ब्योंत कोनी। मन्ने फिर थामे देखे, मैं मनीता धोरे जाऊं, वा कुछ ना कुछ। तू शांत हो पहला तो, चुप रह। देख, 25 लाख तो म्हारे धोरे भी कोनी पावे। सुनो के? उरै आइयो। डॉक्टर नाट गया, न्यू बोला बगैर एडवांस पेमेंट के एडमिट ना करां। वो सुखी की तबीयत ज्यादा खराब होगी और 25 लाख मांगे हैं, तो इतने तो अपने धोरे हैं कोनी। फिर वो डॉक्टर तो तेरी जानकारी है, थोड़ा बहुत एडवांस भर के ना ऑपरेशन की तो तैयारी करवा दो। अरे ऑपरेशन तो ठीक सै, फिर या उरे तै गई जब कोनी सोची या बात। मैं कहूँ था ना, पर ना, माननी तो सै ही कोनी, अपनी चलानी है। टाइम होया करे है सुनाण का, न्यू कोनी अक भो किमे लाग जा पकड़े। अगली का कोनी जी करया होगा काम करण ने, ठीक सै, चली गई, पर इब कम तै कम मजबूरी का फायदा ना ठावे, जा के नै, और इसका उड़ै हॉस्पिटल में कह आ। मन्ने कौन सी मजबूरी का फायदा ठा लिया इसका, या बात बोलण लाग री तू? और फिर आपां ने थोड़ी कही छोड़ के जा, काम तो अपना आप छोड़ के गई थी या। काम मैं ही कर लूंगी। काम की बात कोनी, यो मजबूरी का ही फायदा हुआ है। जब कोई हॉस्पिटल में सड़न लाग रहा हो और आप ही अरे वसूली करण पे बैठ गए और काम छोड़ के भाज गए, न्यू हो गया। जा आ नै एक बार। के करना है फिर, न्यू बता। वो डॉक्टर ने कह दिए, और बेबे इतने तो हैं कोनी, हाँ न्यू है लाख एक तो करे देंगे, लाख एक भर आइए एडवांस। अरे मैं तो सारे भी कर दूं इसके खातर, कोई बात कोनी। के मतलब? मतलब किते तो ठा पीट के कर लेंगे, ये भी इसका सै कौन अपने अलावा, वा चीज तो सोच ले। हाँ ठीक है, तो जाओ थम। भाई साहब, आप उरे क्यां तै आ गए? आप तो पीसे देने की कहो थे ना। फिर मनीता धोरे लेके जाऊं तन्ने। तो पीसे तो आपके करने थे, म्हारे करने पीसे? एक बात बता, 25 लाख रुपये मैं दे दूंगा किमे? पागल लगा रही है, हिसाब तो करना ही पड़ेगा। भाई साहब, के करण लाग रहे हो आप? मतलब तन्ने पैसे भी चाहिए, हैं? और तू अपनी मन मर्जी करेगी, न्यू तो कोनी चाले। देख ले, तेरी मर्जी है। अगर तेरा आदमी जिंदा देखना चाहे है, तो तन्ने बेरा ए करना के है। नहीं तो मेरे के दिक्कत है, मन्ने तो बस एक नंबर मिलाना, ऑपरेशन रुक भी जाएगा। ना, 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 मैं करने तैयार हूँ, क्योंकि मैं आज मजबूरी की बेड़ियां में हूँ और एक औरत अपने सुहाग ने बचाने खातर कुछ भी कर सके है। मेरा एक बात का मजबूरी कोनी तेरी, न्यू कह्या करे, एक आदमी खातर लुगाई गहना होवे है, और जब उस आदमी पै आँच आ गई, तो गहना किस काम का, वो बेच देना चाहिए। बहुत गलत करण लाग रहे हो आप। इस गलती में ही तेरी भलाई है, और वो खुश चाहिए, तो जिसा मैं कहूँ हूँ, उसा करे जा। तेरा आदमी का ऑपरेशन भी हो जाएगा और तन्ने पैसे भी मिल जाएंगे। और जे न्यू ए जोर जबरदस्ती करे है, तो एक काम कर, जा। ना, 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 मैं करण लाग रही। न्यू तो मेरा जिस्म तै बढ़ के कुछ कोन्या। अगर बात मेरे आदमी पै आ री है, मेरे सुहाग पै नै, तो मैं अपनी इज्जत भी त्याग दूंगी। कोई जरूरत कोन्या मन्नै इसी इज्जत की। लोट गए के पानी? बेरा, आपने न्यू देख के मैं बहुत घणी खुश हूँ कि आप ठीक हो गए। ये मेरी आधी तै ज्यादा टेंशन खत्म होगी। टेंशन तेरी नहीं, मेरी खत्म होगी, क्योंकि मैं तो एक लाश बण्या पड़ा था। आज अपने आप ने न्यू देख के नै मैं खुद पे नहीं, तेरे ऊपर गर्व करूँ कि इतनी भागवान लुगाई शायद ही राम किसे ने दे होगा। के नहीं करा यार तन्ने मेरे खातर। मैं तो कदे का मर जांदा, जै तन्ने मेरा साथ ना दिया होता। तेरे बिना कौन है प्रीति मेरा? ना, इब मैं इस चीज के लायक ना रह रही और ना तेरे लायक, क्योंकि मन्ने बेरा है कि मन्ने आपके इलाज खातर इसी का इंतजाम क्यूकर करया है। आप चिंता ना करो, आपने कदे भी मेरी जिंदगी में शकल ना दिखाऊं। मैं किते जाकर मर जाऊंगी। क्यों? इसमें तेरा के खोट है? अर तू मेरे खातर आज भी न्यूए पाक पवित्र है प्रीति, जिसी पहला थी। तन्ने जो कुछ भी करया है ना, उसमें तेरी समझ ना थी, तेरी मजबूरी थी, और तेरी मजबूरी था मैं। तो अपना आप ने इस चीज की सजा मत दे। हाँ, फिर तो मैं इस चीज ने मानता भी कि अपने धोरै सारा सौदा होते हुए भी तू यो काम करती। पर तन्ने करया किस खातर? मेरे खातर। मन्ने तो ठीक करण खातर तन्ने यो सब करया। पर तू चिंता ना करे, एक बात तो पक्की है, जिसने भी तेरी गेल्या गलत करया है ना, उसने इस चीज की सजा मिलेगी। और वो मैं दूं या कानून, बात एक बराबर है। बस तू मेरे साथ है और हमेशा मेरी है, इस चीज ने कद्दे मत भूलिए। तड़कै धुल जाएंगे। विक्की! क्या हो गया? सुखी तो ठीक हो गया? चलो बढ़िया है तो। क्या हो गया प्रीति, रो क्यां तै है? के बात हो रही है? हो गया के सही तू? अच्छा, खुशी होई, दुख होया? के मतलब? होगा, खुशी होगी, म्हारा तो ठीक हो गया, बता और क्या चाहिए हमने? और हम या परेशान हो हांडे जाया करती, बता। ठा ठू के रुपये के तोड़े के तोड़े तो लगाए हैं, बता। और किसी बात करे है, आजा भीतर बैठ जा। चाह बना दे, चाह। और भीतर भी बैठूंगा भाभी, लेकिन पहले थोड़ा हिसाब रह रहा है इससे, वो तो कर लूं। अरे तो दे दिए रुपये, रुपये इकट्ठे हो जब दे दिए, क्यां का हिसाब करेगा तू इस टाइम है, ठीक तो ही। ये तो राम है, तेरा दिमाग खराब हो रहा है, के करण लग रहा है तू? दिमाग खराब मेरा कोनी हो रहा भाभी, दिमाग खराब इसका हो रहा है। के करया तने? गलती कर दी के मन्ने रुपये लगा तेरे ऊपर? के करया तने? उल्टा मेरे थप्पड़ मारण लग रहा है। अच्छा, गलती कर दी तने, और के कर दी, वा भी बताऊं। मैं इनको कहूँ दोबारा हाथ ना लगा दिए, ठीक सै? इब तो उठ ए गया है खाट में तै, हाल नहीं गा, बता दी है। तो मरे जांदा भाभी मैं। चुप हो जाओ। तो किमे बात भी हुई होगी। के फायदा है इस जीवन का? के कर दिया भाई? बात तो यो बताओगा। न्यू कह यो बताओ, मैं के बताऊंगा? तन्ने सब किमे ठीक करया, इसकी इज्जत तै खिलवाड़ करया, तन्ने ठीक करया? इज्जत तै खिलवाड़? इसकी मजबूरी का फायदा ठाया, तन्ने ठीक करया के? के बोलने लग रहा तू, पागल है के? सुखी, एक हाँ, मैं पागल हूँ। अरे सुन, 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 एक बार छोड़ हाथ, हाथ छोड़। सुन, तेरे कोई गलतफहमी होई, देख, प्रीति, यो ही सलाह देगी के तू भलाई का? अच्छा भाभी। बेबे, जो सच्चाई है ना, वो ए कहण लाग म्हारे तै मत पूछे भाभी, एक बार इसते तो पूछ ले। ए तो पागल हो रही है के तू? एक तो तेरा साथ दे दिया, ऊपर तै इल्जाम लगाण लाग रही मेरे ऊपर है। विक्की, ये झूठ है ना? बोल। खा कसम, अर कह दे हम झूठ बोलां हां। बोल नै। बस भाभी, और भी सबूत चाहिए के तन्नै? अपणा आप नै बड्डा कहा करता यो, सारी चीजां का ख्याल रखा करता। तू एक बात बता, तू ये कहा करता नै, मजबूरी में किसे के काम आण तै मनीता एक पुण्य मिलै है। मंदिर जाए तै भी इतना धर्म कोनी होता जितना किसे की मजबूरी में काम आ जा। तू शिक्षा दिया करता, तू राक्षस क्यूकर बण सकै? उरै नै देख, उरै नै देख, शर्म आवै है। गलत करदे नी शर्म कोनी आई। अरे सोखी की जगह तू होता क्या तै? मेरी इज्जत इज्जत है, इस छोरे की कोई इज्जत कोनी। के करया तन्नै यो? मन्नै बता दे, कड़ै कमी रही? तन्नै के करया विक्की यो? कमी इसकी सोच में रही भाभी। मैं तो चाह के भी या बात सोच भी नहीं सकता दिमाग में। पर फिर भी विक्की, बता तन्नै के चाहिए? आज मैं ठीक हूँ, इस काबिल हूँ कि हर चीज ल्या के तेरे कदमां में रख सकूँ हूँ। पर बता, एक रात खातर भाभी नै। पागल हो रहे हो क्या आप? के बात है? डट क्यों गई आंख? काढ ले मेरी जबान इब तो। हर किसे की टेटवी पकड़ लिया करता तू। माड़ा बोल बजा कोई भाभी का, लखा भी जाता। क्या तेरे मेरी इज्जत इज्जत है कोना के? इसने तो वो काम सच्चे कर दिया, बिलैणा की बहू अर सबकी भाभी। अरे इतना ही शौक होंदा ते बेचारी झाड़ू पोछा खातर कोनी हांडे रे, या घर में बैठे रुपये कमा सकै थी। तन्नै ठीक ना करया विक्की। भाभी चाहे ठीक करा हो चाहे गलत। मनीता। के बात? अपणे घर में आग लागी तो तिलमिला उठ्या, अर दूसरे के घर में आग लागी जब धुआं भी दिख्या अर लपट भी, अर तन्नै तो अपणे हाथ भी सेक लिए। उस टाइम पे तो मेरा पति मौत अर जिंदगी के बीच में लड़न लाग रहा था, तो मेरा पत्नी धर्म न्यू कहवै था कि अपणे पति की खातर जो कुछ भी होवे वो कर दे, अर मन्नै वो ही करया। अर उस टाइम पे मेरा पति जिंदगी और मौत के बीच में लड़न लाग रहा था, अर मेरा पत्नी धर्म न्यू कह रहा था कि जो तन्नै सही लागे वो कर, अर मन्नै वो ही करया। अर तन्नै इस बात का बेरा है, अर उसकी तन्नै इब सजा मिलकर होगी। भाई, सोखी के करे है? सोखी, सोखी सुन तो भाई, ओए। Hello, police station.